जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के हमर चैनल में। डंडा कुटुम जो अमलेश नागेश और लावण्या के नया मूवी आने वाला है। संगवारी हो, ये मूवी अभी तक चर्चा में है। का है, कैसे बनही और एमा का कहानी है, ते अभी तक चर्चा में बने हुए हैं। लोग मन काफ़ी खुश है कि अमलेश नागेश वापस आ गए हैं नया फिल्म के साथ अउ नया कहानी लेके आ हे। अमलेश नागेश के बात की जाए तो ये हमर छत्तीसगढ़ी ला, हमर छत्तीसगढ़ ला बढ़ावा देथे, छत्तीसगढ़ी बोली ला बढ़ावा देथे अउ इहाँ के कल्चर ला बताथे, इहाँ का होथे तेला बताथे। अइसने ही मूवी के साथ एहा हमन ला संदेश दे बर एक नया मूवी बनाथे दंड कुटुम, जेमा आदिवासी मन हा कइसे अपन जगह ला, अपन क्षेत्र ला छोड़ के पलायन करथे, एकर बारे में मूवी में बताए गे हे। त संगवारी हो, कोन कोन ला ए मूवी के इंतजार हे, कमेंट करके बताहू। वीडियो ला लाइक कर दुहू, चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। मिलथन इसने वीडियो के साथ, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।